आज हमनी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एगो टीजर आइल बा, मतलब पूरा डिंडोरा पिटवा दा हमनी गांव में। तो नमस्कार दोस्तों, आज हम बात करे जाता नहीं पता बा कथी के बारे में, डंस डंस डंस। मतलब का ये फिल्म का नाम बा, डंस बोली कि डंस बोली, अब का बोली लेकिन डंस। और ई फिल्म के टीजर के बारे में बात होए वाला बा। ए में नायक रोल निभाइले वाला अपन खेसारी लाल यादव। डंस डंस डंस, पता ना ये डंस फिल्म लेके पूरा भोजपुरी इंडस्ट्री में माहौल गर्म हो गइल बा। और यही ना मतलब पूरा भोजपुरी के ऑडियंस लोग एकदम कहता अरे भाई का फिल्म बना दिले बड़ा। तो चलो ये फिल्म में का बा काहे लोग इतना एक्साइटेड होता डंस फिल्म के देख के, तो ये वीडियो में जानल जाओ। भोजपुरी में पहिलका बार ऐसा का फिल्म बना था जौना के बात बॉलीवुड तक होता ना, तो उन्हीं के तो पते बा कि अपना भोजपुरी में कैसन का फिल्म बनेला। वह घिसल पिटल डायलॉग, हीरो के हीरोइन से प्यार हो जाला, हीरोइन के बाप हीरो से ना बियाह करावे के आला, हीरोइन के बाप के मार देवेला, चाहे हीरोइन के बाप हीरो के गोड़ पे गिर के शादी करा देला। बस इतने में भोजपुरी फिल्म खत्म। लेकिन फिल्म के मेकर लोग समझ रहे हैं कि अब जमाना बदल गई बा, तो अब कुछ अलग करे के पड़ी। तो अलग करे के मतलब इतना अलग ना करे के सीधा पुष्पा 2 के टक्कर दी। पुष्पा 2 के टक्कर देवल भोजपुरी में मतलब बहुत दूर के बात बा। क्या कि तोहनी के पते बा जैसन कि पुष्पा के जैसन फिल्म शूटिंग करे लाग, जैसे मतलब भोजपुरी के एने से ओने मतलब पूरा दुनिया उथल पुथल हो जाए, तब भी पुष्पा जैसन फिल्म शूटिंग ना कर पाइन भोजपुरी वाला। काहे कि भोजपुरी में उतना बजट ना होकेला कि जितना में मतलब पुष्पा शूटिंग भइल बा। लेकिन ये फिल्म में मार धार एकदम गजब बा भाई। एक बार तोनी कलर देखो फिल्म के, तोनी कहत बा कि अरे यार ये कलर का बा ना कलर पे एक बार ध्यान दो कि जैसे टिकेजी है सलार वैसा ही मतलब एगो कलर शुरू में स्टार्ट भइल वही तक पूरा कलर फिल्म में वैसा ही रह गई एंड तक। ऐसा ही डांस फिल्म में एक बार तोनी देखा शुरू में का मतलब कलर दिले बड़न, और ये ऐसा लागत हमरा कि पूरा फिल्म में ऐसा के कलर रही। स्टार्टिंग बा टीजर के यार, मार धार देख के पता चला था कि फिल्म मास बा मास। पूरा टीजर में सिर्फ हीरो और विलन के दिखावल गइल बा, एकरा अलावा कुछ दिखावले नहीं के गइल। अरे यार फिल्म के टीजर में ही ये फिल्म में डायलॉग कूट के हो, जैसे कि में कूट के जैसे मतलब यहाँ पर फाइटिंग सीन बा हद से भी ज्यादा। काहे कि मास फिल्म बा, एमे तो हर एक पंच लाइन होए के चाहिए, तबे तो सब लोग सिनेमा घर में अपन कपड़ा फाड़ी, तबे तो रहियन आगे खेसारी। ए फिल्म में कुछ अलग लुक में ये खेसारी लाल यादव। ए टीजर में बहुत कुछ दिखावल गइल बा, लेकिन बहुत कुछ नहीं के दिखावल गइल, जैसे कि एमे बाके पंच लाइन। अगर पंच लाइन एक दूगो रहते के अंदर तो एकदम मजा आ जाए। खैर इहो हो सकता कि मतलब एडिटर लोग डाले के भूल गई होई और शंका हो गई कि टेलर आइला के बाद में पंच लाइन आ जाए। तो चलिए अभी फिल्म के कहानी के समझे की कोशिश करी जाओ कि आखिर फिल्म के कहानी का बा। तो जहां तक हमरा समझ में आइला कि एगो बहुत बड़का बिजनेसमैन होयन जो मतलब सांप के स्मगलिंग करस या सांप के जहर के स्मगलिंग करस, जैसे एल्विस यादव करत रहलन। अबे साले, अरे एल्विस भाई के आगे कोई बोल सकता है क्या? ये एकर रेस्क्यू ई लोग गांव में करला। गांव में बहुत लोग के मौत हो गई बा, और खेसारी लाल यादव एगो गरीब फैमिली से बिलोंग करलन, तो चाह के भी कुछ नहीं कर सकत। लेकिन पता ना कि बाद में कौन जादू आ जाला, एकदम भाला चलावेला कौन भाला। खैर फिल्म आइला के बाद पता चले कि एकर एक्चुअल कहानी का बा। ये तो हम अपना से प्रेडिक्शन करिए कि हाँ ऐसा कुछ हो सकता, और ये बात के कोनो सेंस नहीं के बनत। तब ऐसा भी लागत कि ऐसा हो गई टेलर आइला के बाद पता चले कि एकरा अंदर का मिर्च मसाला बा। ओकरे बाद तो पूरा फिल्म देखला के बाद पता चले कि एकर कहानी का बा। जैसे हम बता दी कि भोजपुरी फिल्म के टीजर और ट्रेलर पर हम कहियो विश्वास ना करे नहीं, लेकिन पता ना कि टीजर के देखला के बाद हमरा काहे लगा था कि ये फिल्म पर विश्वास कर लेके चाहिए। कितना दिन से कहाँ रहा गुरु, जैसे कि तोनी निर्माता नहीं भइले बड़ा, देख के एकदम मन करा था कि आवा झपी दे दी आवा तेरी बहन ब्याह करबा का जे लेखा अपन हीरो भोजपुरी इंडस्ट्री के बदले की कोशिश करा था, एकदम देख के माया आवता। का ना कइलनी राम बन के देख ले, मशीन गन चला के देख ले, लो अब तक भाला चला दे। अब भाला से देख ले जाओ कि भोजपुरी के भाला होता कि ना होता। और एक टीजर में सबसे ज्यादा कुछ पसंद आइला तो ऊ बाके कलर, और दूसरा का बाकी कि खेसारी लाल यादव पानी में फाइटिंग करत रहन एकदम
धांसू तरीका से। और सबसे फर्स्ट अगर कुछ पसंद आई तो फर्स्ट जो स्टार्टिंग में तो चलिए अब अपनी कमेंट करके बताएं कि वीडियो कैसा लगा। वीडियो अच्छा लगा तो लाइक कमेंट और शेयर करना ना भूलम। तो चलिए मिलता नहीं दूसरा वीडियो में।